नेपाः देशय् छपु न्यँकं बाखं दु। बाखंया नां खः प्वाला प्वाला थीगु ल्वहं कुचा। बाखं मुनातःम्ह नरेश वीर शाक्य। बाखं थथे न्ह्याइ। तसकं न्हापाया खँ, नेपाः लागा उलि विकास मजूनि, अन उद्योग कलकारखाना छुं हे मदुनि। फुक्कं बुँज्या याइपिं जक, अनया मनूत नं तसकं सोझा गरिब, न्हियान्हिथं नये दसा गाः। तर उगु इलय् नं ध्रुव बर्मुत दुगु जुयाच्वन। अन मणि धइम्ह तसकं गरिबम्ह सोझाम्ह किसान छम्ह दु। वइगु परिवारय् वइ कलाः छम्ह जक, बुँ छकू नं दु, न्हिच्छिं बुँज्या याइ। उकिं वःगु बाली हे वइगु जीवन याउँक न्ह्यानाच्वन। छगः इलय् वं थःगु बुँइ तुमा पिल। तु नं बांलाक हे सल, तर तु लय् यय्काः वइगु बुँ तुं धमाधम कम जुजुं वन। छगः इलय् ला बुँ लगभग खालि हे जुइगु स्थिति थ्यनेवं व चच्छि मद्यंसे बुँइ पिवाः च्वनेगु बिचाः यात। पिवाः च्वंच्वं बाचा ई थ्यन, सुं वःगु वाः मचाः। पाः च्वंगुलिं खुँ वये ग्यात जुइ धकाः बिचाः यात। सुम्क च्वंच्वं वइ म्हाइपुया वल। छकः ल्हाः ब्वय्काः हाइ यानाः आकाशय् थस्वल। तर आकाशय् लु खनाः व गजब जुल। छम्ह तुइसे च्वंम्ह किसि आकाशय् ब्वया वयाच्वंगु व तप्यंक हे वइगु बुँइ क्वहां वयाच्वंगु खन। वं सीकल, अन हे तु खुयाः नवइम्ह उम्ह हे किसि जुयाच्वन। अथे बिचाः वनेवं हे नापं च्वंगु तःपुखू कथिं किसियात मुइकल। आकाझाकां थःत अथे दाःगु खनाः किसि नं हडबडय् चाल। गनं ब्वया वइगु खः, अन हे लिफः स्वयाः ब्वया वन। तर मणिं नं किसियात मत्वःतू। वं कथि वांछ्वयाः काचाक्क किसिया न्हिपं ज्वनाः किसि नाप हे यगानाः व नं आकाशय् ब्वल। व किसि इन्द्रया किसि जुयाच्वन। न्हापा लिपा अथे गुबलें मजूनि। थौं मनू छम्ह हे अथे यगानाः वःगुलिं व तसकं ग्यात। तप्यंक इन्द्र सभा जुयाच्वंथाय् थ्यंकः वन। अन छम्ह मनू खनेवं सभा हे गोलमाल जुल। अन न्याय बैठक जुयाच्वंगु जुयाच्वन। अन सभा हे मणि ततःसलं हाल, इन्द्र महाराज, छि आकाशय् जुजु खःसा छिकपिनि किसियात नं आकाशय् चाःहिलाच्वँ था। जिथाय् वयाः छाय् जिगु बुँइ तु नवये माःगु? वं तु नःगुलिं जिमि गुलि नोक्सान जुल स्यू ला? जिमि दच्छि तक व हे बुँ वइगु कमाइ नं नयेमाः। आः दच्छि जिमि गथे जीवन हनेगु, छु नयेगु? मणि ततःसलं हाःगुलिं इन्द्र सभा हे गडबड जुल। न्याय मूर्ति इन्द्रदेवया छुया छुया जुल। अले थःगु आसनं दनाः मनूया न्ह्यःने ल्हाः बिन्ति यानाः धाल, जितः क्षमा यानाब्यु। अले खजानजियात सःताः धाल, थुम्ह मनूयात झीगु धुकुतिइ यंकाः थ्वं ज्वनावनी फक्व धन सम्पत्ति बियाः धरती लित छ्वयाब्यु। इन्द्रं धाःथें मणियात धुकुतिइ यंकल। अन लुँ, वहः, हिरा, ज्वहारात द्वँ द्वँ तयातःगु जुयाच्वन। तर मणिं गुबलें हे हिरा, मोती, ज्वहारात मखंगुलिं छु धकाः सीके मफुत। ज्वाला ज्वाला थिनाच्वंगु कुचा कुचागु अप्पा थें ज्याःगु वस्तु खनाः वइ तसकं ल्वः वन। व हे प्वाला प्वाला थिनाच्वंगु कुचा कुचा अप्पा गुलि ज्वने फु, उलि हे प्वःचिनाः ज्वनाः वल। छेँय् थ्यंकाः प्वःचाय्काः स्वल, हिराया जलं क्वथाय् झल्ल थिनाच्वन। हतपत हाकनं प्वःचिनाः छकू ध्याखुंचाय् वांछ्वयातल। मणिया व अप्पा छु धकाः सुइके न्यं वनीगु नं पाय्छि मतल। छुया छुया जुल। अले छप्वः पिकयाः कलाःयात बियाः उकिया तरकारी दय्कि धकाः धाल। छु थ्व? थज्याःगु अप्पाया नं तरकारी दय्के जी ला? दय्के मसः जि। कलाःम्हं तं चायाः लिसः बिल। को, छं सि हे मस्यूनि थ्व छु धकाः। थ्व जुजुपिन्सं नइगु तरकारी का, सिल ला? का, मसला बांलाक तयाः दय्कि। कलाःम्हय्सिनं माक्व मसला तयाः तरकारी दय्कल। इमिसं जा नापं व तरकारी चुचु प्यानाः जक नये फत। अले हिरा फुक्कं चिपा नापं वांछ्वयाबिल। चिपा दुहां हिरा वांछ्वयातःगु छम्ह बुराम्हं नं खन। तसकं अजू चायाः वं हिरा मुनाच्वन। अले सुनां थथे हिरा वांछ्वयातःगु जुइ धकाः बिचाः यानाच्वन। बुराम्हं अथे चिपय् अप्पा मालाच्वंगु मणिं खंकल। ब्वाँय् वनाः बुराम्हयात धाल, बाज्या, अथे चिपय् छु मालाच्वनागु? थ्व थिनाच्वंगु ल्वहं कुचा जिमिसं चुचु प्यानाः वांछ्वयातयागु खः। छितः व माःसा जिके चिपा मजूनिगु आपालं ल्वहं कुचा दनि, छःपिन्त माःसा जिं बी। बुराम्हं तुरुन्त हे खँ थुइकल। थ्व मनुखं हिराया बारे छुं हे मस्यूगु जुयाच्वन। थ्व थीगु कुचा कुचा मुसु वःगु वासःयात ज्याख्यले वः। वासः जूगुलिं गन दु अन हे मुनाः मुसु वःपिनि वासः यानाबीत जिं मुनाच्वनागु खः धकाः धाल। अले दक्वं हिरा मुना यंकल। मणियाके उकथं हिरा दुगु खँय् बुराम्ह तसकं अजू चाल। अले अनेक चलाखि खँ ल्हानाः हिरा गनं कयाः हइगु धइगु सीकल। अले मणियात धाल, स्व मणि बाबु, झीसं अज्याःगु कुचा गुलि अप्वः मुंके फत, उलि हे वासः अप्वः दय्के फइ। थुकिं मनूतय्त आपालं ग्वाहालि जुइ। उकिं हाकनं अज्याःगु ल्वहं कुचा काः वने नु धाल। मणिं नं खः जुइ धकाः बिचाः यानाः हाकनं इन्द्र सभाय् वनीगु मतिइ तयाः चान्हय् बुँइ पाः च्वं वन। भाग्यवश उखुन्हु हे तुयुम्ह किसि आकाशं कुहां वयाः मणिया बुँइ तु नयाच्वंगु जुयाच्वन। प्वाः जाय्क तु मनःतले इपिं सुम्क च्वनाच्वन। नये गाकाः आकाशय् ब्वया वनेत्यंगु इलय् मणिं ट्याप्प किसिया न्हिपं ज्वन। बुराम्हं नं मणिया तुति ज्वन। किसि मस्त नकसां आकाशय् ब्वयाः चाचाः हिलाच्वन। हाकनं गाक्क हिरामोती दइगु जुल धकाः बुराम्ह मख्ख जुयाच्वन। अनेक कल्पना यानाः हिरामोती दत कि थथे याये, अथे याये धकाः मतिइ तयाः वं प्यखेरं मिखा ब्वय्कल। आकाशय् प्यखेरं प्वाला प्वाला थिनाच्वंगु नगुत खनाः मख्ख जुयाच्वन। हिरामोतीया कल्पनाय् दुनाः वं तुति ज्वनातःम्ह मणियाके थुगु पालय् गुलि प्वाला प्वाला थीगु ल्वहं कुचा ज्वना वयेगु धकाः न्यन। मणिं नं किसिया न्ह्यब्वं ज्वनाः याउँक आकाशय् ब्वयाच्वंम्हय्सिया होश हे मदय्क ल्हाः निपां ब्वय्काः थुलि धकाः क्यन। ल्हाः ब्वय्कूगुलिं ज्वनातःगु किसिया न्ह्यब्वं ल्हातं त्वःफित। ल्हाः त्वःफिवं मणि आकाशं कुतुं वल। व लिसे लिसें बुरामू नं कुतुं वन। तःग्वःगु ल्वहंतय् लानाः झातुवा वन। बुरामू व मणिया प्राण अन हे मन्त। छम्ह लोभ व लालचया कारणं ज्यान वनसा मेम्ह थःगु हे मूर्खताया कारणं सित। बाखं क्वचाल।